बहू, बहू, ओहो, का नरियाय चालू करिस डोकरी ह। ले उठ ना वो, उठ ले वो। वाह, सूरज ला देख ले, सर पे चढ़ गे हे। ले उठ, भाई उठ। जब तक उठ नहीं जाबे, डोकरी गला ल फाड़तेच रही। खुद के टूरी मन सोए, 10 बजे ले सोही, त नहीं कहाथे कि सूरज सर पे आए। मोर ऊपर सूरज ह सर पे आ जाथे। अउ सूरज मोर से पहले सुते ते नहीं दिखे बुढ़िया ला। भाई इधर आ, आज वो उठ गे हों। भाई के जाके एकर टोंटा ल मसकहूं, तभे शांत होही बुढ़िया। कितेक देर हो गे अभी तक सोतेच हे। हमर मन के समय रहिस, आज के समय हे। कैसे वो? काय वो? देखत हस सूरज ला, सर पे चढ़ा हे। ओहो, सूरज सर पे चढ़ा हे, मोर जाना तो सूरज सर पे चढ़ा हे। फेर यहू तो देख, सूरज ह मोर से पहले सो भी जाथे। आँखीच नहीं खुलत रहिसे, रात में जाए के देखे तो कितेक देर हो जाथे सुते। हमन मन नहीं सुतत रही वो, हम लोग मन काम करके इसने सुतत रही। अउ फिर भी भिनसारा उठ जात रही। सब कूटना पीसना सब अपने हाथ से रहिसे। आजकल तो तुमन ला करे कराए मिल जाथे। ले बैठ के अपन समय के जमाना के गीत गाए बर डोकरी। जब कुछ बोलबे, अपन जवानी के गीत गाए चालू कर देथे बुढ़िया। अउ फिर वो टूरी मन भी तो सोए हे अभी तक। ओमन ला नहीं कुछ कहे होबे। अउ त का ओमन ला नहीं उठे कहे हूँ? जाके पूछबे ओमन ला। फिर जब बहू ह इतना ढिठाई करत हे, फिर बेटी होके घर ढिठाई नहीं करही? आधा तो तोरे से सीखत होही ओमन ह। ले भाई के जा, एक कप चाय बना के आबे मोर बर। हो ले ठीक हे, मैं बना के लात हूँ एक कप चाय।